ए चांपा चोर भट्टी बैगा मार धौरा भांटा वाले। किसे भाई, कोई ले जाना है क्या? बताओ तो कहाँ जाइयो? मैं चोरभट्टी जाहूँ यार। चोरभट्टी? हाँ। चोरभट्टी जाए के 50 रुपया, हाँ। अब वहाँ के बोतल है 110 रुपया, ठीक है? हाँ। तो दोनों जोड़ के 160 बनत है, तो 300 रुपया दियो, आना जाना खर्चा सब चीज हो जाए, निपट जाए, ठीक है? ओके, जा, चलो, चल। पैसा निकाल के रख रहो, मैं अगला करा दूंगा। ते कहाँ जाबे? चांपा वाला जो। चांपा वाला, चांपा के रेट ज्यादा नहीं है, ठीक है? तो 100 रुपया दे देबे, वो भी आ जाए के, ठीक है? अच्छा। वहाँ के बोतल के रेट है 100 रुपया, तो ज्यादा ज्यादा तो 150 रुपया खर्चा होता है। मोर पेट्रोल पानी एती ओती करके हो जाता है तो 300 रुपया, ठीक है? तो 600 रुपया तक निकाल दे, तो सब खर्चा पूरा हो जाए। Round figure? Round figure 600, 500, चल 500 दे दे, ठीक? ले भाई, ठीक है, चल। चल, चल। आओ कोई चांपा चोर भट्टी लूदू खेत धौरा भांटा वाले। किसे भाई, कहाँ जावे? मैं तो भैया दूंगा तो दुलिया मुड़ा। दुलिया मुड़ा, दुलिया मुड़ा के रेट तो बहुत कम है, ठीक है? 50 रुपया में आना जाना सब चीज हो जाही। और वहाँ के जो बाटली वाला कीमत है महुआ झोर के, वो ज्यादा से ज्यादा 130 रुपया है, 130 रुपया राउंड फिगर एती ओती करके तो 500 रुपया पड़ जाही, ठीक है? तो 500 नहीं तो मोला 700 दे देबे तो लेके जाहूँ, ठीक है? अउ कोई ग्राहक नया नया ताजा ताजा पैसा निकाल के रख, ठीक है? जल्दी जाना है, ओके? देखो, तीन झन ग्राहक अपन ला मिल चुके हैं, ठीक है? दू झन अउ खोजना है, बाकी समझा के खर्चा अपन लिए हो गए, सब दिन भर के जुगाड़ भी। तो ठीक है, दू झन ग्राहक ते अउ खोज, जा बस्ती ला खोज, बस्ती में जा अउ चिल्ला जाबे, ठीक है, धौरा भाटा लूरू खेत वाले, इसे करके। अच्छा। भाई, अपन करे दारू तो दारू, गांजा के भी जुगाड़ है, ठीक है? और धीरे धीरे अपन अंग्रेजी अंग्रेजी सब भी जुगाड़ कर लेबो, ठीक है? तुम्हें ला कौन सा वाला आइटम चाहिए, तेला बताओ। महुआ वाला चाहिए ना? ठीक है, महुआ के जुगाड़ हमन कर दे रहे हैं, ठीक है? 500 रुपये निकाल के रख, 700 रुपये मैं दे दूँ, ठीक है? हाँ, हाँ। ओके, ओके, ले, डन, डन, डन। हाँ, हाँ। ते शाम के मिलबे मोला, खबर करबे, फोन करबे, ठीक है? 28356723 में। अउ कोई ला माल उल चाहिए होही तो जल्दी आ भाई, खत्म होने वाला है। कहाँ कहाँ के माल रखा यार? मोर करे माल है भाई, धौरा भाटा, चांपा चोर भट्टी के। घोंट मार के नहीं रखा था? अरे यार, घोंट मार के माल मिलत नहीं ना, थोड़ा महंगा वाला रथे जाने, तेकर सेती, और थोड़ा खांटी रथे। तो घोंट मार के चाहिए, दिलात हूँ। वहाँ के रेट है 600 रुपये बाटल, ठीक है? तो मतलब 700 दे, ठीक है? 1800 तक मैं तोला दे दूँ, ठीक है? वो भी दो बाटल के, ठीक है? पैसा निकाल के रख, मैं तुरंत मंगवाता हूँ। देबे मोबाइल दे मोर, फोन करना है। और काकी, कौन सा ब्रांड चाहिए तुम्हें? कौन सा ब्रांड चाहिए? वो तक लानी समझ। महुआ, अंग्रेजी कि देसी? हाँ? तीनों चीज है अपन करा। फूके वाला भी है, कौन सा वाला चाहिए? अबे हमला कोई से वाला नहीं चाहिए। कोई से वाला नहीं चाहिए? अरे यार, वक्त जाया करत है मोर, 500-1000 रुपये मोला मिल जाते, वो नहीं मिल पाही। एक काम करो, सीधा एमा जाओ, एमा है रास्ता, ठीक है? जे नी पिए खाए ते मोर ले धुरिया रहे करो, और जे पीथे खाते ते लगे आया करो, काबर मोर 500-1000 रुपये अब बन जाते। हाँ, तो तू ही बनवात होता। हाँ, मैं बनवात हूँ। हाँ? दारू शराब मैं बनवात हूँ। जेला पीना है ते में लगे आओ, जेला नहीं पीना है ते धुरिया जाओ। पीथो? हाँ। ठीक है, 1000 रुपया निकालो एक बाटल। ए, उससे नहीं चलेगा काम। उसने में चलथे काम, सस्ता वाला जमाना खत्म। एक दिन के पड़े, जा पैसा लेके आ जल्दी जल्दी, वक्त जाया मत करो, जल्दी लेके आ पैसा। सीधा जावे, सीधा, रुकबे मत, सीधा, सीधा। हाँ, सीधा जावन दे, सीधा। हाँ, सीधा। सीधा जाना है, सीधा। कैसे हो? मोला नंबर देना। चैटिंग करहूँ, सेटिंग करहूँ, फिटिंग करहूँ ओ। देना। हंसी मत, हंसी। अब भाई, कति बजे आवे? जांजगीर जावे। जांजगीर जावे? हाँ। अच्छा, एती बजे आवे? भैया, एती। एती बजे आवे? हाँ। अबे जांजगीर एती बजे। ले, चालू करके दे हूँ, ठीक से धर रह, इधर बिगाड़े से कम नहीं मार तोला। मैं कने जावत हूँ, रॉयल एंट्री लेके आऊँ, ठीक? ओ भाई, एकर दाई के डौका। ले ला। ये साले रोकत काबर नहीं है यार? यही मत जाना रही समझ। रोक ना बे। बिकट ठंड है निपोर। ये तो साला गरम है। ये ले। भारी गंदा है। मोला ये समझ में नहीं आए, आदमी मन के गुटखा खा के थूके बर एला बनाया गया है या पानी पिए बर? साला जिहाँ देखते हैं गुटखा खा के थूक देथे निपोर तुम। अच्छा। भाई टाइम का होइस यार? जुबान नहीं है, बोल नहीं सकत, गूंगा हस। आई बता ना, बता ना। अच्छा, वैसने, चल कोई बात नहीं, ठीक है, मत बता। काल बजत रहिस ना, ओतकेच बजत है, मैं जानता हूँ। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ये टाइम का होएगा? 11:30। 11:30, ठीक। बजत होही, काल भी तो बजत रहिस, आजो बज गइस होही। हमला का निपोर करे ले। वैसे मोर ससुर के गाड़ी अभी तक नहीं आइस, जाना रहिस मोला। आगे, आगे, मोर ससुर के गाड़ी आगे, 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 ए छे रे। ये साला नुटछेंक पानी काबे लागत हे? कहूँ मूते वाला पानी थोड़ी। साले मोर ससुरो हा आए बाएं ड्राइवर राखे, सीधा कुदा देच लेगत हे। आगे मा रोक, आगे मा। कैसे नोनी? कहाँ है सो? मैं हाँ। हाँ, ते हाँ। जयराम नगर। जयराम नगर। कहाँ से आए? रायगढ़। अकेला मत घूमे कर, ठीक है? यहाँ के आदमी मन ठीक ठाक नहीं है, हाँ। है ना? ते चुप ना निपोर, मैं पूछत हूँ। बिल्कुल भी मजा नहीं आत। अकेला सफर करबे त इसने रहिथे, ना दोस्त, ना यार, ना प्यार, पूरा जिंदगी बेरंग, पूरा जिंदगी ही बेकार है साले ला। अपन ला का करना है, गुटखा खा के थूकना है। मोदी जी साफ करवाही, खा खा के फेंकबो तेला। यूं करल बाहर भी हो। हाँ, ठीक से बाहर हो, ठीक से, ठीक से लगा। बोल ना बे। जय बब्बा की। हाँ, ऐसने बोले का। वैसे का चीज के भीड़ चलत हे ती? शूटिंग चलत हे। शूटिंग चलत हे? हाँ। कनी पर के शूटिंग चलत हे रे? छत्तीसगढ़ी पिक्चर के। छत्तीसगढ़ी फिल्म? अच्छा, हीरो कौन है? हीरो अपन अजय भैया हवय। अजय भैया? पटेल। अच्छा, वो दो चार पिक्चर में हीरो है का? हाँ, हाँ। हाँ, ते का काम करथस? मैं स्पॉट बॉय काम करथों। स्पॉट बॉय के काम करथस? हाँ। अच्छा, करना का रहिथे भाई स्पॉट बॉय के काम? बस हीरोइन मन के सेवा पानी करथों। हीरोइन मन के सेवा पानी? हाँ। कौन से वाला सेवा पानी रे? वही चाय बिस्कुट नाश्ता, चाय वाय पानी वानी। ये सेवा है? साले, मैं हा वैसे वाला सोच ले रहा मैं, जो रात बिका लेती होती, तीन पाँच में होते नहीं पूरा। हाँ, सही बात। एक, रुक ना वो, मर जाई, रुक ना वो, तो जल्दी, जल्दी हिंदी बोल। चलो, लाइट, कैमरा, एक्शन। अरे मोर लइका लिखे हे, मोर बेटा ला अतका जल्दी मोर बेटा। अरे तुमन लिखे हो का? मोर बेटा कहाँ गे? मोर बेटा, मोर बेटा कहाँ गे दादा? कहाँ खोजों मैं? मोर बेटा, मोर बेटा। कट, कट, कट। ओवर एक्टिंग का 50 काट, 50 काट, ए, 50 काट, इसका 50 काट। अच्छा। अरे सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ। कहाँ जा रहे हैं सर? ये शूटिंग में आए भाई। शूटिंग में? हाँ, हाँ, शूटिंग वाला है रे? हाँ भाई, शूटिंग वाला हूँ। हाँ, तो कैसे, अच्छा का तो हो गया तो शूटिंग? अरे कहाँ यार, दिन भर के लंडा शूटिंग में आए खड़े हैं, यहाँ कुछ होते नहीं है, बला भर तो ले है। अरे यार, शूटिंग ऐसने होथे, और शूटिंग तुमन के नहीं लगे ना? हाँ, तो नहीं लगे। जा, भाग, भाग, वापस जाओ। कैसे नहीं होही, देख ले हम हूँ। हाँ, तो जा, डायरेक्टर लगा। हाँ, डायरेक्टर लगा, जाके बोला। जा, जा, जा। हाँ, हाँ। बड़ा शूटिंग में आया है निपोर के, वो भी पुलिस बन के। काम दो उधर। आओ बाबा, हो, जय श्री राम। जय श्री राम। अरे, अरे, तुमन गाँव के लइका मन ठीक नहीं का? हैं? जेती हीरोइन मन जावत हे, तेती वो मन कूदा कूदा जावत हे। अरे, कपड़ा चेंज करे जावत हे, तिहाँ घलो घुसर जावत हे। हाँ। ये गलत बात है ना? गलत बात। समझा के रखे भाई, तुमन गाँव के लइका मन ला। लइका ने गा, लइका मन का है, चल देथे। अरे, वो लइका मन ला नहीं कहना, टूरा मन ला कहत हों, आदे, आदे, हाँ, बड़े, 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 वो मन ला समझाओ, कहत हों, वो मन ला समझाओ। माफ कर दो। अब अंकुश भाई, हाँ? नाश्ता पानी के का हाल है? सब ठीक ठाक भाई। आवत है कि नहीं? आगे। आगे? हाँ। तो चल, मोला निकाल के दे, ठीक है? चल। और सुन, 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 ते काम करबे, जब भी कछु सामान ले जाथस ना, 50-100 के झोल झाल कर दे करना यार, मोर गुट्टा पानी के खर्चा निकल जाए भाई रे। भाई, करे ले पड़ी यार। अच्छा है भाई। अरे यार, प्रोड्यूसर अच्छा रहे कि कैसे, मोर खर्चा निकलना चाहिए ना भाई, वो जरूरी है, वो इम्पोर्टेंट है। लेकिन एक सेकंड। दादा। तू मेरे से प्यार करती है या नहीं करती? कोई आपसे प्यार क्यों करेगा? दादा, राजेश भैया, हाँ, अब ठीक, ठीक लग रहा है। अब मर रहे हैं, हम मर रहे हैं, मरने जा रहे हैं दोस्तों। सुपरस्टार। ये क्या हो रहा है? क्या हो रहा है? क्या हो रहा है? यहाँ पे क्या हो रहा है भाई? दोस्तों, हम आए हैं पिकअप में। तो उससे मेरा क्या फायदा? अरे यार, देख, हमें एक साथ रहथन त कतेक मजा करथन नी, हैं? हैं? बैठ बे। गाड़ी तोर गाड़ी ते जान में जान हूँ। अबे गाड़ी बंद हो गई बे, पेट्रोल खत्म हो गई। चल, ढोलत ले जाबो चल। हैं? ढोलत ले जाबो चल। ढोलत ले जाओ। चल धक्का मार। चल। चल। हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम। ये दोस्ती है तो। अब मैं नहीं सकों, मैं थक गया ना, ढकेला ढकेला नहीं सकों मैं। हाँ। हो, धर। हट बे। कौन है बे तू? मैं बाबा टिल्लू। अरे बाबा। कोई आपसे प्यार क्यों करेगा? अरे यार, तुम धक्का नहीं मारियो तो हमन घर किसे पहुंचबो? घर नहीं पहुंचबो तो हमन खाना किसे खाबो? खाना नहीं खाबो तो फिर आज दिन भर के हमर प्रोग्राम खत्म हो जाही यार। तू आओ, चुपचाप धक्का मारो। अरे जल्दी आ, धक्का मार। कांदा उधर। अते यहाँ पर गाड़ी में, अब मैं ढकेलूं। अब मैं यहाँ बैठूं गाड़ी में, ते यहाँ ढकेल। उठो, चल। ले भाई, तो ले, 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 ले। 2 किलोमीटर ढकेल, ढकेल में चल, चल, चल। ओके। यहाँ बैठूं गाड़ी में, चल। चल, ठीक। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। भोसड़ी के मोला ले हे ना बे। भैया लिफ्ट दे ना गा। कहाँ जाबे गा? चचिया। है? चचिया। चचिया जाबे? हाँ। चल ठीक, धक्का मार चल। मैं लिफ्ट मांगे हंव, धक्का नहीं मारों। भोसड़ी के, मोर गाड़ी खराब हे, धक्का मारबे तो चचा जाबो रे दोनों कोई रे। मैं झांट नहीं मारों धक्का, लेकिन मोला जाना है चचिया, त मैं मार देथों। शाबाश बेटा। जलवा है हमारा। अबे, अबे मोला तो लेके जाबे भोसड़ी के। अबे मोला कहीं बर छोड़ देबे, गाड़ी मोर, पेट्रोल मोर, तेल मोर, हर एक चीज मोर। अबे साले हो, मोला लेके तो जाबे। अबे तू है कौन तू? तुहर दाई के डौका।